रावजी हरीश स्टूडियो रे मायने आप सबरो स्वागत है दोस्तों। और आज आपने बहुत ही बढ़िया पुरानी एक कहावत है, दो कहावत री बात है। एक तो आपां कहां भाई गई भैंस पाणी रे मायने, एक आपां कहां भाई वो तो आदमी दोनूं दीनूं गयो, तो दोनूं दीनूं कीकर जाया करे दोस्तों। आ कोई महापुरुषां नातां री बात नी है, घर गृहस्थी नातां री नी है, एक फिरता बाबो आया जकां री बात है। कवि है ईश्वर राव मेलाणा। चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक शेयर करजो, कमेंट कर बताजो बात केड़ीक लागी। और उण समय रे मायने कांई बात बतीतमान हुई है। हाँ सा, कहण ठा पड़े। के संसार रे मायने हगळी चीज रा गुरु है। हाँ। गुरु बिना कोई काम, कोई धंधो हीकीजे को नी। नी। पण कई चीजां बडेरा एड़ी बतान गया के भाई जिणे मायने गुरु वे को नी, पर गुरु नहीं है। हाँ, हर कार्य रे मायने गुरु होया करे, चाहे शिक्षा पढ़ो, चाहे वेद, शास्त्र, पुराण, चाहे आपां कोई चीज हीकां नी तो उणे मायने गुरु होणो बहुत जरूरी है। और गुरु बिना बे चीजां हीकीजे को कोई नहीं। पण कई चीजां बती बूढ़िया एड़ी के भाई बा हीके जकां रे मायने खुद री ज अकल ऊं सीखीजे, हाँ। बिण मायने गुरु वे को नी। तो किसी चीज में गुरु नी हुया करे। नंबर पहले में रागी। रागी। रागणी अगलो कह दी का यूं काढ, पण राग तो गळे में वे जिकी निकळी। निकळी। निकळे। घणी कह दी, कहणे में कह दी के सोरठ काढ, के मल्हार काढ, के पक्की राग काढ, कच्ची काढ, तो राग तो गळे में वे जिकी निकळी। हाँ, ठीक है, नहीं है। करंट तो हो ही मौत जेड़ो। हाँ, तो रागी एक एड़ी चीज है, रागी बणी जको वो दिमाग कोई ज बणी। हाँ, ठीक है, नहीं है। हाँ, हाँ, बाजो हिकाय दे, ढोलक हिकाय दे, पण राग तो कंठ में वे जिकी आई। बस। जणा बूढ़िया के भाई नंबर पहले में राग सिखाणे रो गुरु वे को नी। नी। रागी न पागी। हाँ। दूसरे नंबर में पुराणा जमाना रे मांय चौधरी एड़ा एड़ा पागी वेता जको पाणी मूं पग काढ लेता। हाँ। और आज भी एड़ा एड़ा अपणे मारवाड़ में मालड़ी मरुधर देश में बैठा है। एक बार आदमी रो पग देख लियो। हाँ। और 10 साल बाद में हाँ, पार कर लियो। 1000 मिनखां रे बिचाकर बियोड़ो भाई तो पग काढ बताई दी, ओ फलाणा आदमी रो पग है। हाँ। तो उणे वो गुरु नी वे, बा एक दिमाग री पढ़ाई हुया करे। रागी, पागी और पारकू। पारकू। पारकू जको आदमी वे नी, वो दिमाग हुई वे, पारक विद्या हिकायोड़ी नी हिकीजे। हाँ। कई ने कह दा, बाग थने भाई विद्या हिकावां भाई, पारक करणे री हिक ले, हाँ, हाँ। पारक जो दिमाग हुई वे, पारकू वे, जको कोई चीज माथे नजर पड़ी नी। नजर पड़ती पहचाण ली को आदमी इतना मोल रो है। हाँ। आ मशीन इतना कीमत री है। धन वो चाहे पशु वो, और होनो वो चाहे चांदी वो। देखते ही समझदार आदमी वे जको बिणी परीक्षा कर। दिमाग घूमे। हाँ, पारकू विद्या है जको दिमाग री ज है। हाँ। गुरु बण नी कही जको। नहीं। जणा कह्यो रागी, पागी, पारक और नाड़ी भेद। निवार। नाड़ी भेद भी बणे नी तो वो दिमाग हूं देख देख न बणिया करे, हिकायोड़ी हिकाई जको। नहीं। नाड़ी भेद ने न्याव। न्याव। न्याव किने के कोई भी आदमी पंच बणे, नेतो बणे तो वो दिमाग हूं बणिया करे। हाँ। दिमाग। बणे को बणे नहीं। कहणो आपां कह दां सभा में जाणा कड़ी कहजो, फलाणी कहजो, गुरु का जिद याद रहे, मिनखां में जावे जिद भूल जावे। हाँ, सही है। अच्छा, तो मोटी मोटी पंचायती वे, सभा वे, हथई वे, चाहे सामाजिक न्याय वे, तो बठे तो हिये रे मायने वे नी बा ईज आया करे। हाँ, ठीक है, नहीं कीजिए। अच्छा, और हिये री विद्या हूं एड़ा एड़ा पंच हुया, जको केड़ी केड़ी अळूझ्योड़ी अळूझ्योड़ी पंचायती आई, जकां ने रस्ते घाल दीनी है। जणा बूढ़िया कियो भाई, आ पांच चीजां सीखण रे मायने गुरु वे कोई नी। ए तो आदमी रे खुद रे दिमाग माथे खेल हुया करे। अच्छा। रागी, पागी, पारकू, नाड़ी भेद ने न्याव। अरे भाई, इतरां रे तो गुरु नहीं न हिये तणी उपाय। उपाय। इणे बाद में चौधरियां कियो कि भाई, आपणे दुनिया में कहणा तो लागे, कई का कहे कि गी भैं पाणी रे मायने। हाँ। केवे कि नी केवे? हाँ। केवे। और आपां तो अठे कहां भाई भैं पाणी में जाती री, पढ़िया लिखा बे के गई भैंस पाणी में। हाँ। तो आ कहणा अर्थ कीकर बणी? के किसान आदमी खेत रे मायने चौमासा रा अपणे भाई बाजरी वे जणा आपां बाजरी रे पूंखिया हेकां। मक्की वे जठे मक्की जीमे बे मक्की हेकन जीमे। हाँ। गहूं वे जको गहूं हेक परा मोरनो बणाई परा जीमे। हाँ। जणा खेत रे मायने बैठा बैठा मोरनो बणावता र एक आंख पहले ही गियोड़ी ही। हाँ। और पूंखियो छांटां के दांतलो तोड़ां जणा लारू बिनो गोचो तीखो हो जावे। हाँ। तीखो हो और हेकता हेकता पाड़े कोई आयो भाई बैठो यूं ठोकियो छड़ो जको लारू तीखो हो डोको आंख में बड़ गयो है। बड़ियो कीं में, हाजी ही झक रे मायने। वाह, वाह। अरे एक तो पहला जणा एक तो पहला गियोड़ी थी। हाँ। और दूजोड़ी कूदो लागो जणा दोनों बराबर हो है। जणा कवि लोग कयो के पूंख मसलता पासो भागो और भागो आंख सुजाणी में। सुजाणी में। सुजाणी की जको दीखती ही नी। हाँ, नी। बिने मायने दूजोड़ी में तो जातो रहतो नी तो भले कीं नुकसान वेतो को नी। पण जकी मूं दीखतो नी बिने मायने कूदो लागो। पूंख मसलता पासो भागो और भागो आंख सुजाणी में। अरे भाई दोनों आंख बराबर वेगी जणा बेगी भैं पाणी में। पाणी में। इण प्रकार भैं पाणी रे मायने बैठी। वाह। दोनों आंखियां फूट गई, दोनों बराबर होगी, जणा घोर अंधार वेगो। और दीखणो बंद वेगो, जणा बिण वास्ते तो भैं पाणी रे मायने जाती। कोई काम पड़ावा सिख नहीं होवे, जण वो पाणी बैठोड़ी। पाणी बैठोड़ी जैसा। पछे आपणे दूजी मारवाड़ में कहणा तो चले के भाई फलाणो वो तो दोनों ही दिन गयो। दोनों दिन गयो। केवां के नी केवां? हाँ, केवां। भाई काम ही नी बणे। अर खोटी भाई वजह जणा आपां काई का भाईड़ा आज तो दोनों दिन ही खोई। हाँ, कम ही भिड़ियो को ना। अर कम ही नी भिड़ियो। और मामलो हाव रापड़ियो हो यो। यो है। तो देखो आदमी दोनों दिनों कीकर जावे चौधरियां, के मोटो एक हुणमता नाम रो शेर। हाँ। और हुणमता शेर रा राजा जी हा जका स्वर्ग लोक हो यो है। हमें पूरी प्रजा भेळी वेर बैठी। हाँ। और हगळा गांव 36 कौम इकट्ठी हुई। हाँ। और बड़ी चिंता में पड़ गई भाई, आपां तो राजा बिना हूना हो गया। क्यों पौराणिक समय रे मायने राजाशाही शासन हो। हाँ। और जठे रा नगरी रा राजा एकदम तगड़ा वेता, बठे प्रजा माथे कोई समस्या आण देता को नहीं। क्यों बे कर लेता नी तो बे रक्षा भी करता। हाँ, सही। जैसे आज देश री सीमा माथे आपणी फौज रक्षा करे, ज्यों पहला गांव गांव री रक्षा, जिले जिले री रक्षा राजा महाराजावां री जिम्मे वेती। हाँ, होती जिम्मेदारी बांगी। अब राजा साहब देवलोक होगा, पूरी नगरी, पूरो गांव, 36 कौम भेळा वेगा चौधरियां, बड़ी भारी चिंता पड़। हमें चिंता पड़ी, हगळा विचार करण लागा, किसको कहूँ कुण सांभळे जिलापणे री बात। अरे भाई गूंगे मन सपनो भयो, पछे समझ समझ पिसताय। हमें हगळा गांव रा बैठा पिसतावो करण लाग गया है। अरे भाईड़ा राजा साहब देवलोक होगा, राजा किने बणावां? हाँ। ए यूं बैठा बातां चीतां करे जणा कियो भाई आपणे मांय बूढ़ा बूढ़ा जका बूढ़िया है। हाँ। धोळा पोतिया आळा। हाँ सा। आने 10-15 जणा ने एकानी मेलो। ए बात करणा ही पूरो गांव बैठो जाए। हाँ। जकने मुकर तय करी नी बिने राजा बणाई देवां। हाँ। क्योंकि राजा साहब रे लारे आल औलाद ही कोनी। जणा एड़ी विपदा पड़ी भाई लारे कंवर साहब वे जणा तो बाने गादी हमळाई दे। हाँ जी। दरबार तक इज मामलो, आगे बाल बच्चो हो कोई नहीं। हमें 5-10 बूढ़िया एकानी गया। हमें चौधरियां बैठ एकानी, अरे बूढ़िया पतरे मायने चर्चा करी, भाई गांव हूनो वेगो, अर हुणमता गांव रा राजा किने बणावां? हाँ। ए यूं बातचीत करन बूढ़िया ओ ई निष्कर्ष निकालियो, भाई यूं करो, 36 कौम गांव विराजमान है। हाँ। अपणे जाति पांति रो कोई कायदो है को नहीं। जको आदमी पूठरो वे, हाँ। बढ़िया हाथ पुरतो वे डीगो। बस। और बढ़िया मुछियां वे एकदम आंटेदार। हाँ। और बढ़िया अपना को 6-8 आंगळ रो लिलाड़ वे। बस। बढ़िया हाथ पुट री निशानी वे। बस। बढ़िया बॉडी शरीर देखो भैया, वाकई में कुर्सी माथे जचे जेड़ा। जचे जेड़ा वे जका ने अपणे गादी हमळाई दो। गांव पूरो है। गांव पूरो भाई सहमत है, आपां अगला 36 कौम रो फैसलो है। जेड़ो। हाँ। अब फैसलो करियो बूढ़िया, अर खड़ा होगा 10-15 जणा, पूरो गांव बैठो जको नजर पसार देखे भाई, हमें पूठरो कियो है। हाँ। सही है। उण टेम रे मायने एक बाबो जी फिरता फिरता आया। कनफाड़ी बाबो आया है। अब कनफाड़ी बाबो आया, बारे काई के कानां रे मायने में मोटी मोटी मुद्रावां घाल्योड़ी। हाँ, हाँ सा। अब देखिया बे तो हाडी हाथ पुरतो डीगो। हाँ सा। ए मोटी मोटी मुछिया, 8 आंगळ रो लिलाड़। हाँ सा। और 6 आंगळ री हाथ री बीणी। वाह। ए गोडा आणी हाथ पहुंच। वाह। अरे गांव रा हगळा देखिया रे थुथको न्हाकियो, रा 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 भाईड़ा बाबोजी फूटरा कठा है? अर आपणे भाई राजा जातरिया। हाँ। सही है। अर बाबोजी फूटरा, बाबोजी ने बणाई दां। के बणाई दो। भाग खुले बाबे का। हमें देखो बाबोजी रा भाग खुले। वाह सा। हगळा गांव रे पीछे खड़ा करन कियो, देखो भाई, पछे कोई ना नुकर करोला। हाँ। अर कमी पेशी काढोला तो बात बैठेला को नी। अरे ना, हम तो कोई कह दिया। हाँ भाई, साफ कहणा और सुखी रहणा। हाँ। मुंडे माथे बात कहणी जको आदमी री करे को नी। परपूठ करां जणा बा निंदा बाजे। बस। और परपूठ निंदा वे नारकी समान। इण वास्ते भाई देख ले, जो पहले ही कमी वे तो कह देजो। बस। हमें पूरा गांव रा देख नजर पसारी है। तो रंग में, रूप में, चेहरा में, दूजा में कोई फर्क नी हो। वाह सा। गांव रा कियो सा, बाकी तो म्हाने हैंग मंजूर है। हाँ। पण ए कानां रे मायने मोटी मोटी कटपणा घाल्योड़ी भाईड़ा, ए राजा साहब रे हक री लागे को नी। तो ए बावजी कढावणी पड़ी। हाँ। कढावणो कयो, बावजी राजी हुयोड़ा। हाँ। न्याल हो गयो। हाँ। अबे जोगेश्वर राजी हुयोड़ा, क्यों पूरे दिन गांव बस्ती रे मायने फिरता हा। हाँ। और जोगेश्वर ईज राख्या करे कनपाड़ा कानां रे मायने। हाँ। और कई कई नाथ संप्रदाय री राख्या करे। हाँ। पण बे दूसरा नाथ जी हा। अबे बाबोजी होचियो भाईड़ा गांव रो राज मिले जणा काई चाहिए? हाँ, रोज तो नी फिरणो पड़ियो। हाँ सा। हाँ। और आपणे फिरणो छूट जाई। हाँ। और बैठा शेर घणो मोटो राज कर। हाँ। बोलिया सा, गांव रा सब बैठगी, पण कानां रे मायने मोटी मोटी है नी, ए नी बैठे। हाँ। बोलिया सा, नी बैठे तो कढाई देवां। हाँ। के जाओ जणा कढान आओ, पछे राजतिलक करां। हाँ, सही है। अबे कढावणो कयो। अरे दौड़िया गया होनी जी रे कने। हाँ। वाह। जार कियो भाईड़ा होनी जी, कानां रे मांयली है जको काढ दो। हाँ। मोटोड़ी मुरकियां। हाँ। अबे होनी जी ले जमूरो। हाँ। और दो ही कटका बाजे के दोनां जकी ने तो बारे मुंडो वही जाए। हाँ, हाँ। दोनां जकी ने एक कटको अड़ने ने एक कटको अड़ने लागो। और खट बे कटपणा बारे काढ दीनी है। काढ अर आया सभा रे बीचे कुर्सी लागोड़ी, कुर्सी माथे बैठाण दिया है। कियो लो सा, हमें करो राज तिलक। हाँ। अबे हुलाक रोकाया। राज तिलक रो कयो। अर के हगळा गांव रा ने कियो भाई हमें आवड़ देख लेजो। हाँ। कोई कमी पेशी तो नी है। हाँ, सही है। गांव रा हामी देखन कियो रे भाईड़ा, बाकी तो है ठीक है, एक कमी है। ठींडा है। काई के कानां में ठींडा मोटा मोटा है। बागा है रुके। तो कियो बावजी ए बागा रोकान आओ। हाँ। बागा रोकावणो कियो रे बावजी होच्यो रे, अठे तो 3 एक रो मसालो ही लागे कोई। हाँ। छेकला ही रेगा मोटा मोटा। बिल्कुल सही है। अब रोकावां की। हाँ। हाँ, हाँ। बाबोजी बैठा बैठा स्कीम होच और कियो सा थांने गांव में खवाजी घणा एरिया। बोलिया खवाजी ने कर। कियो खवाजी, थां बहुत होशियार आदमी हो। हाँ। थां कोई तरकीब बतावो के ए छेकला कीकर रोकां। हाँ। खवाजी बोलिया सा बाबोजी जोगेश्वर बाबा, दूजो तो कोई इलाज नी है। पांचनो म्हारे कने हंवारियोड़ो है। वाह। ठीक है नी? दोनूं कानड़ा ने जळका मेल दां जिको पर छेकला दिखे को नी। अब सा बाबोजी रे बणनो राजा। हाँ। वाह। कियो वाह ठीक है जणा। ए काढ दो बारे। वाह। हैं? कानड़ा बाहर दो। देख रे, कुल जाई दिए। हमें खवाजी रचनी मूं काढ पांचनो। वाह। अरे लेर पकड़ कानड़ो, अरे एक चपरको अड़ने लागो और एक ही अड़ने लागो। दोनों ही कानड़ा एक कानी मेल दिया है। कानड़ा बाडिया रे थाने ठा कान बाडे जणा पछे खून तो पछे नाड़ां मूं। हाँ। हमें सा घणा हारो हूती कपड़ो बाळ गोटिया दबाई। हाँ। अर होरो दोरो ही बो खून बंद करियो। बंद करियो। वाह, झोंकण हारू की। हाँ, हमें बंद कर, रड़ी कर, अर लार सभा रे बीचे कुर्सी माथे बाण। यो है। ए लो भाई, थे गाम रा कयो छेकला हक रा नी लागे। तो ए लो बावजी कान ही अळगा मिलाई दिया। वाह। अर हमें तिलक करो। हाँ। लो महाराज, हमें सा कुंकू मंगाई। हाँ। थाळ मंगायो। थाळ मंगान महाराज तिलक करने गया खने अर देखिया तो कान हा को नी। महाराज बोलिया, रे बेटी रा बापा, दो चीज री दुनिया में नाक री न कान री केणार तो लागे। लागे। अर नाक और कान रो दस्तूर हुयोड़ो वे जका भाई राज कुर्सी माथे ओपे को नी। हैं? बोलिया, भाई रे, म्हारे हाथ हूं तो तिलक करीजे कोई नी। हाँ, ओ पड़ियो थाळ थाने हगळा गाम रा रे जचे तो राजा बणाई दो, मना करूं को नी। आ ना दिवीर गाम रा कियो सा वाह बाबोजी हो जणा म्हाने महाराज रे बैठे को नी। महाराज रे नी बैठे जणा तिलक तो गुरुदेव करी जणा पछे राजा थरपीजी। सही है। ले जाओ मारा घरे। के बात है, तेरे रस्ते चढ़ने आया नी, जणी थारा झोली झंडा ले लो अर जाजो भाई, मारे आ बात बैठी को नी। ए हगळा ऊठ ऊठन बीर होण लाग गया है। बीर होण लागा, जणा बे बावजी कह्यो। हाँ। के भाई यूं कांई ऊठ ऊठ बीर हुया, बेटी रा बापां, मारी मुदरा ही कढाई दी। हाँ। कांड ही बढ़ाई दिया। हाँ। अर हमें थे गांव रा नटो जणा मारे मायने थे भूंडी करो नी। हाँ, हाँ। हैं, कानी मिनख री पहचान वे, रूप वे। अर काना में मुदरा वेती, कठी जावतो जठे लोग मने आदेश तो करता। करता। फेरी तो घालता। सही है। अर हमें जको मुदरा न कान दोनूं ही अळगा मिलाई दिया, जणे मने तो दोनूं दीनूं गमाय दियो है। हमें कम ही को। अच्छा, हमें कम ही भिळा को नी। जणा कवि कियो के जावण लागा मानवी। जावण लागा। ऊठ ऊठन मिनख जावण लागा। हाँ। जावण लागा मानवी न उत्तर दीनो देश। देश। पूरो गांव ही उत्तर दे दियो। हाँ। और वे ऊठ ऊठन कानी कानी रवाने होय गया है। जणा के जावण लागा मानवी उत्तर दीनो देश। देश। दोनों गमाई रे बूबला। बारो बावजी रो नाम बूबजी बावजी हो। हाँ। जणा के जावण लागा मानवी उत्तर दीनो देश। अरे दोनों गमाई रे बूबला मुदरा ने आदेश। आदेश। काना मूं मुदरा ही गई। हाँ, सही है। अर आदेश ही गयो, कठी जावता तो लोग आओ बावजी, आदेश। आदर करे, आदर तो करता, हाँ। आदेश ही गमाई दियो। अर मुदरा ही गमाई दी, राज ही मिलियो को नी। जणा आपां कां नी के भाई आदमी अड़नो ही गयो, अड़नो ही गयो। हाँ, काम ही को रियो नी। हाँ, ना तो राजा बणीजियो, अर ना हागे रूप रे मायने रहीजियो। खुद आळो रूप ही गमाई दियो, हाँ। अर राजपाट ही मिलियो को नी सर। जणा आपां कां फलाणो ढीकड़ो भाई, वो तो दोनूं दीनूं ही जातो रियो। हाँ। सही है। दोनूं दीनूं इण प्रकार जाईजिया करे। और ओ दूवो बूढ़िया रे पुराण टेम केड़ो भाई, जावण लागा मानवी उत्तर दीनो देश। देश। दोनूं गमाई रे बूबला मुदरा ने आदेश। मुदरा ने आदेश।